सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। पश्चिम बंगाल के ममता बनर्जी तीसर बेर कल कर सका हथन मुख्यमंत्री पद के शपथ ग्रहण। ये जानकारी तृणमूल कांग्रेस के महासचिव पार्थ चटर्जी देलन है। बिहार में विधायक फंड से 636 करोड़ कोरोना पर खर्च कैल जायत। विकास मद से 2-2 करोड़ रुपया के कटौती होयत। बिहार में लगावल जा सका है लॉकडाउन, फैसला आज होवे के उम्मीद। देश भर में संक्रमित के संख्या 2 करोड़ के पास पहुंच गलक। 137 दिन में 1 करोड़ लोग कोरोना संक्रमित हो गलन। भारत दुनिया के तीसरा देश हो गए जहां कोरोना से सबला बेसी मौत होलक है। भारत से बेसी अमेरिका और ब्राजील में मौत होलक है। पिछलका 24 घंटा में देश में 3,17,918 कोरोना संक्रमित भेटलन है। अबले अपन देश में 2,719 आदमी के मौत 24 घंटा के अंदर हो गलक है। अपन राज्य बिहार में पिछलका 24 घंटा में 11,470 कोरोना संक्रमित भेटलन है। 82 आदमी के मौत के भी खबर है। फ्रंटलाइन वर्कर के रूप में मीडिया कर्मी के भी दिल जाए कोरोना वैक्सीन। कर्नाटक के चामराजनगर जिला अस्पताल में ऑक्सीजन के अभाव में 24 घंटा में 24 आदमी के मौत हो गई। सुप्रीम कोर्ट कहलका है कि तालाबंदी के दौरान स्कूल पूरा फीस कोई तरह से न ले सका है। डीएमके के तमिलनाडु में जीतला पर एगो 32 वर्षीय बनीता अपन जीभ काट के मंदिर के देवता के अर्पित कर देलक। जेसीबी से कैल गेल गड्ढा में बखरी के घाघरा गांव में 5 लइकन के डूबे से मौत हो गलक। नेपाली प्रधानमंत्री केपी शर्मा ओली 10 मई के पेश करतन विश्वास मत। बांग्लादेश में बालू से लदल पोत से टकरायल एगो नौका जेकरा पर सवार 26 आदमी के डूबे से मौत के खबर है। पाकिस्तान सांबा सीमा पर तोड़लक सीज फायर, गोलीबारी जारी है। अमेरिकी फौज अफगानिस्तान से लौट गलन। अमेरिका के मिसिसिपी राज्य में कैकन जगह पर बमंडर आयल जकरा से जिंदगी अस्त व्यस्त हो गए। ऑक्सीजन सिलेंडर न भेटाए पर शेरघाटी अनुमंडलीय अस्पताल में लोग कैलन तोड़फोड़। गया जंक्शन से गुजरल दुर्गापुर से दिल्ली लेल चलल ऑक्सीजन स्पेशल ट्रेन। भारतीय राष्ट्रीय मजदूर कांग्रेस इंटेक के राजेंद्र आश्रम में मनावल गेल स्थापना दिवस। गुरुआ के पूर्व प्रमुख रामदीप पासवान के 53 बच्छर के उम्र में देहांत हो गलक। विष्णुपद मंदिर के प्रबंधकारिणी समिति के अध्यक्ष कन्हैया लाल मिश्र के होयल निधन। उ लम्हर समय से बीमार चल रहा था। विष्णुपद श्मशान घाट में लकड़ी के हो रहा है किल्लत, दोगुना दाम पर लोग खरीद रहलन है लकड़ी। शोभा कॉमर्शियल इंस्टीट्यूट मानपुर के संचालक संतोष कुमार के कोरोना से मगध मेडिकल कॉलेज में मौत हो गलक। और अब कुछ खेल के समाचार। कल आईपीएल के मैच रॉयल चैलेंजर्स बेंगलुरु और कलकत्ता नाइट राइडर्स के बीच होए वाला हल। बाकी केकेआर के दूगो खिलाड़ी वरुण चक्रवर्ती और संदीप वॉरियर कोरोना पॉजिटिव पावल गेलन, जेकरा चलते मैच रद्द कर देवल गेल। आईसीसी रैंकिंग में टी20 में भारत नंबर 2 है, तब वनडे में भारत नंबर 3 है। श्रीलंका के ऑलराउंडर परोरा अंतर्राष्ट्रीय क्रिकेट से संन्यास ले लेलन है। बांग्लादेश के 209 रन से हरा के श्रीलंका टेस्ट सीरीज जीत लेलक। भारतीय तीरंदाज जैन तालुकादार कोरोना संक्रमित हो गया, वो आईसीयू में भर्ती है। जहां तक मौसम के सवाल है, पुरवैया हवा चले से 4-5 दिन से मौसम एकदम से सुहाना बनल है। बाकी मौसम के बदलाव से बचते, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन। बाहरे से घरे अयला पर नीमन से हाथ साबुन से धोथिन। और हाँ, अगर कोरोना वैक्सीन न लगल थिन है तो कोरोना वैक्सीन जरूर से लगवा लेथिन। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।